ना भूले के बा ना भुलावे के बा। ग्राम पंचायत घाघवा जगदीश के प्रधान पद के प्रत्याशी अपन अनिरुद्ध भैया के अब की वोट दे के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बा। अनिरुद्ध भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। घाघवा जगदीश के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गावे गावे गोली बारा चाहर बाटे, शिक्षित समाज से भी उम्मीदवार बाड़े। अनिरुद्ध भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गावे गावे गोली बारा चाहर बाटे, शिक्षित समाज से भी उम्मीदवार बाड़े। चाचा चाची के इहे समझावे के बा, भैया भाभी के इहे समझावे के बा। अनिरुद्ध भैया के असो जितावे के बा, अनिरुद्ध जी के प्रधान बनावे के बा। ई काका अब की हैलोभियन के फेरा में नहीं आवे के, अपन प्रत्याशी अनिरुद्ध यादव जी के वोट दे के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बा। रिकॉर्डिंग स्टूडियो जदी जीती है तो पूरा शोर होई हो, घरवा अन्हार बायो जोर होई हो। अनिरुद्ध भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जदी जीती है तो पूरा शोर होई हो, घरवा अन्हार बायो जोर होई हो। घाघवा जगदीश असो चमकावे के बा, सबके बतिया इहे समझावे के बा। अनिरुद्ध जी के अब की जितावे के बा, अनिरुद्ध जी के प्रधान बनावे के बा। एक और बात, वार्ड संख्या 8 से सदस्य के लिए मैनुद्दीन आलम पत्रकार साहब को भी चुनना है और वोट देकर भारी से भारी मतों से विजयी बनाना है और अपने ग्राम पंचायत घाघवा जगदीश का विकास कराना है। रिकॉर्डिंग स्टूडियो भैया अनिरुद्ध मगन बाड़े हो, जीते लगले लगन बाड़े हो। जीतना है और जिताना है, अनिरुद्ध भैया को विजयी बनाना है। भैया अनिरुद्ध मगन बाड़े हो, जीते लगले लगन बाड़े हो। विरोधियन के झांसा में न आवे के बा, अब की केहू के ना बात में आवे के बा। अनिरुद्ध जी के अब की जितावे के बा, अनिरुद्ध जी के विजयी बनावे के बा।